निपोर के लइका मन हा फकते फकत रोवत रहिथे बेटा, देख ना का। जय जोहार संगवारी हो, आज हमन ऐसे शख्स कर बारे में बात करे वाला हन, जेहर अमलेश नागेश के रूबरू होकर मिमिक्री करथे। ए घुंघरा, यार निपोरवा गदर के कहाँ चल दिस कथों? हमर छत्तीसगढ़ में भी ऐसन कलाकार मन है जे अपन कलाकारी ला दिखाए में पीछू नहीं हटथे। आज कर वीडियो हम बात करबो आखिर अमलेश नागेश भैरा काका के जबरा फैन आखिर एहर कहाँ के रहइया हवे, एकर नाम का हवे, अउ एहर कौन सा जिला से बिलोंग करथे। जानो अपन पूरा बात, और हो सके तो ये वीडियो ला लास्ट तक देखे के प्रयास जरूर करहू, काबर कि ये शख्स संग मोर पर्सनली व्यक्तिगत बात हो चुकिस हवे। इन दिनों अगर सोशल मीडिया कर बात करे जाए तो हमर छत्तीसगढ़ में अमलेश नागेश भैरा काका के जबरा फैन काफी ज्यादा वायरल होवत जावत हे। हमर संग एक ऐसे भाई हे जे भैरा काका के आवाज निकालथे। आज ओकर से बातचीत करबो, ओकर से आवाज निकलवाबो कि भैरा काका के आवाज कैसे निकालथे तेला। हाँ भैया, बता। संगवारी, मैं अमलेश भैया से मुलाकात करे बर आ हूँ अउ भैरा काका के आवाज निकालत हूँ। बहुत सारा वीडियो डाल चुके हूँ इंस्टाग्राम में। निकाल के बता ना ते काट। हाँ। काला खोजत हस काका? सोचत नहीं हूँ बेटा, खोजत हूँ। ए निपोर के मोर चड्डे कहाँ चल दे कथों? ए निपोर के घुंघरू पहना तैसे लागत हे बेटा मोला का। ए घुंघरू, ए निपोरवा गदर के कहाँ चल दिस कथों? अउ कुछ जबर एक नंबर आवाज निकालिस भाई, सेम हे भाई। अउ भैया ह बुलाए हे तब आज मैं यहाँ तक आ हूँ पाटन में। अउ अभी तो आए नहीं यार, ओकरे अगोरा करत हन। आज के प्रोग्राम होवत हे, इतना भीड़ हे, ओकर बारे में का कहिबे? मैं ह काला खाऊं बेटा, कुछ नहीं खाऊं बेटा मैं का। हाँ बेटा, बहुत अच्छा होवत हे का। मोर भतीजा हे बेटा, एक नंबर आदमी बेटा, एक नंबर आदमी का। आप मन के बता देहूं संगवारी मन, अमलेश नागेश के जहां भी ओकर मीटअप होइस, जहां भी ओकर इवेंट होइस, चाहे तिहार होइस, चाहे कहीं भी अमलेश नागेश नजर आइस, ओकर साथ में एकर जबरा फैन, भैरा काका के ओकर जबरा फैन वहां पर जरूर नजर आविस। बहुत झन पब्लिक दर्शक मन के डिमांड अउ मांग रहिस, आखिर ये शख्स कहाँ कर हवे, कहाँ के रहइया हवे, एकर नाम का हवे, ऐसे कह के एक बात हर फैलत रहिस। तो संगवारी मन, एकरे बारे में आज मैं बताए वाला हूँ आप मन के, तो वीडियो ला आप मन एकदम लास्ट तक देखे के कोशिश करहू। अगर हमन अमलेश नागेश कर फैंस, ओकर चहिता मन कर बात करबो, तो केवल हमर छत्तीसगढ़ राज्य ही नहीं, ऐसे और कई राज्य हैं जेमा ओकर फैंस मन हैं। तो अब हमन बात करबो अमलेश नागेश के फैंस आज के डेट में कौन नहीं है। हमर छत्तीसगढ़ राज्य के हर कोना के, हर जिला के, बोले जाए तो नान नान छउआ, लइका, पिचका, सबो झन ओकर फैंस मन हैं। लेकिन ओकर फैंस होना अलग बात है, और ओकर से इंस्पायर होके ओकरे जरिए अपन करियर के शुरुआत करना ये अलग बात है संगवारी मन। तो ऐसे ही एक ठन वीडियो बहुत ज्यादा वायरल होवत हे। अच्छा। आज भाई मिले अपन फूड से, पहले जानते तो भाई। हाँ, हाँ, ऊपर, ऊपर। बिल्कुल भाई का सपोर्ट करो, इंस्टाग्राम में। जल्दी आओ। अउ ए शख्स कर हमन बात करन तो अमलेश नागेश के जहां भी ओकर इवेंट या फिर मीटअप या फिर कुछ भी त्योहार मनाए जाथे, वहां हर जगह पहुंच जाथे। काबर कि ओहर अमलेश नागेश के जबरा फैन है भाई, ओकरे से इंस्पायर होके ओहर अपन करियर के शुरुआत करे चाहत हे। लेकिन बात इतने हे, हमर छत्तीसगढ़ के लोग, पब्लिक दर्शक मन अदर अदर कोई भी वीडियो ला देख लेही, जैसे अश्लील वीडियो के ज्यादातर देख लेही, लेकिन जेमन अपन जीवन में कुछ करना चाहत हैं, ओमन के तनको भी सपोर्ट नहीं मिलथे। ये हमर छत्तीसगढ़ में आज नहीं, बहुत पहले से भी चलते आवत है। मान के चला, अपन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ही ले लेथन, कोनो कोनो नवा नवा कलाकार मन आथे, ओमन के उतना ज्यादा सपोर्ट नहीं करे जाथे, ओमन के उतना अच्छा सिनेमा घर भी नहीं मिल पाथे, जेकर सेती ओमन कर फिल्म भी नहीं चल पाथे। खैर संगवारी मन, ए रहिस फिल्म इंडस्ट्री के बारे में, तो ये बात ला हमन पीछे छोड़थन। अब हमन बात करबो हमर जैसे सोशल मीडिया इन्फ्लुएंसर, चाहे वीडियो क्रिएटर, कुछ भी आप मन समझ लेवा, लेकिन जेमन शुरुआत करना चाहते हैं, ओमन के शुरुआत में सपोर्टे नहीं मिले, जेकर सेती बहुत झन भी निराश हो जाते हैं। यह जिंदगी के कड़वा सच्चाई हवे। मान लेवा आप मन के पड़ोसी ही जलही, अगर आप मन कुछ तरक्की करे लगहू, तो आप मन के पड़ोसी ही बोलही कि भाई देखो कैसे करत हे, ज्यादा पैसा के गर्मी हो गइस, ए टाइप के बोले लगही। तो आप मन ये सब छोटे छोटे चीज ले बात ला ध्यान मत देवो। आप मन जे काम ला लगे हो, वो काम ला कंटिन्यू रखो, आप मन के एक दिन सफलता जरूर मिलही। खैर, अब हमन बात करबो भैरा काका के जबरा फैन के बारे में। आखिर ये शख्स कहाँ के रहइया हवे अउ भैरा काका के जबरा फैन हर कैसे बनिस? तो अब इंतजार के घड़ी खत्म हो गए संगवारी हो। चला आप मन के बतावत हों कि इतना बात ला घुमाओं मैं। लेकिन आप मन अगर सीजी की खबरी यूट्यूब चैनल में नवा नवा आए हैं तो चैनल ला सब्सक्राइब कर लेवाओ। अमलेश नागेश भैरा काका के जबकर जबरा फैन के नाम हवे लोकेश फरीकर। आप मन के बता देव, एहर छत्तीसगढ़ के रायपुर जिला अभनपुर के रहइया हवे, वही के हर निवासी हवे, वही से हर बिलोंग करथे। कहे जाए तो फैमिली बैकग्राउंड तो उतना तगड़ा नहीं है, खैर हमरे जैसे गरीबी फैमिली से ओहर बिलोंग करथे। लोकेश फरीकर अपन जीवन यापन या फिर अपन रोजी रोटी बर ओहर एक ठन छोटे मोटे बिजनेस भी करत हे। अब यह का बिजनेस हो सकत हे, चला आप मन के बतावत हों। लोकेश फरीकर अपन घर परिवार चलाए बर ओहर चाट गुपचुप के ठेला भी लगाइस हवे। अब ये जगह कहाँ पड़त हे, आप मन अगर जाना चाहू तो बिल्कुल जा सकत हो। आखिर अब हमन बात करबो भैरा काका के जबरा फैन, आखिर अपन चाट गुपचुप ठेला ला कहाँ लगाथे, एकर एड्रेस भी चला आप मन के बता देहत हों। रायपुर से करीबन 28-29 किलोमीटर के दूरी में पड़थे ये जगह हा अभनपुर। तो यही मा लोकेश हर अपन चाट गुपचुप के ठेला लगाथे अउ भैरा काका के नाम से काफी ज्यादा फेमस होवत जाथे। एकर सेती देखे से ऐसे लगथे कि ओकर चाट गुपचुप के ठेला भी अच्छा खासा चल जावत होही। संगवारी मन, आप मन के जगह के एड्रेस ला प्रॉपरली बता देवत हों, काबर कि दूर दराज के लोगन मन भी वहां पर जाना चाहत हे, ओकर से भेंट मुलाकात करना चाहत हे, तो बिल्कुल मिल सकत हो, काबर कि वो शख्स के सपोर्ट के जरूरत हे। ऐसे ही हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के भी सपोर्ट के जरूरत हे, तो आप सबो झन वहां ओके सपोर्ट करे बर जाहू। जगह के नाम हवे अभनपुर सरकी रोड, कृष्णा हॉस्पिटल के पास अपन चाट गुपचुप के ठेला लगाथे। अउ ओकर ठेला के ऊपर एक ठन पोस्टर लगाइस हे, जेहा भैरा काका चाट गुपचुप ठेला ऐसे कह के ओहर लिखिस हे। ऐसे कुछ हे, आप मन के स्क्रीन के जरिए ओकर फोटो भी दिखावत हों, तो आप मन बिल्कुल जाके वहां पर भेंट मुलाकात कर सकत हो। बने असन ओकर चाट गुपचुप ठेला के ओकर मजा भी ले सकत हो। तो आप मन के बता देंव संगवारी मन, एहर अमलेश नागेश के बहुत करीबी भी रहथे, ओकर टच में है अभी तक, काबर के ओकर जबरा फैन हवे। सिर्फ यही नहीं, आप मन भी अमलेश नागेश के टच में रह सकत हो, ओकर जान पहचान के लायक बन सकत हो। लेकिन आप मन भी ऐसे कुछ कार्य करिहो तब तो। हालांकि आप मन जाहू तो आप मन फोटो वोटो जरूर खींचा सकत हो, ओकर साथ बातचीत कर सकत हो, ये तो नॉर्मल बात हवे, लेकिन ओकर से टच में रहना ये आम बात नहीं है संगवारी मन। जहां तक मैं जानत हों, अमलेश नागेश कहीं भी जाथे आथे, अगर ओकर चहीता ओकर पब्लिक दर्शक मन रहथे तो ओकर से भेंट मुलाकात तो करके जरूर जाथे। हो सकत है एक ठन फोटो आप मन के मिल जाए, या फिर हो सकत है ओकर संग बातचीत करे के मौका मिल जाए। तो संगवारी मन, का आप मन के एक मौका मिलही तो का आप मन ओकर संग फोटो खींचाना चाहू, का ओकर फैंस मन हवा? तो ये बात ला अपन कमेंट करके जरूर बतावव। तो चला अब हम बात करबो लोकेश फरीकर के बारे में। तो लोकेश फरीकर हर अमलेश नागेश के जबरा फैन हवे, ओकर भैरा काका के जबरा फैन हवे, जेकर सेती कभी भी ओकरे गेटअप में रहथे। हालांकि ओकर चाट गुपचुप के पास भी ओके वही ओकरे गेटअप में ही पाइहो, भैरा काका के गेटअप में, काबर कि वो ओकर जबरा फैन हवे। ये सब चीज ला बताए के जरूरत नहीं है। आप मन के बता देंव, लोकेश फरीकर हमेशा अमलेश नागेश के मिमिक्री करते रहथे। तो ओकर इंस्टाग्राम आईडी कर बात करे जाए तो 20,000 प्लस ओकर फॉलोअर्स मन हो चुकिन है। तो संगवारी मन के सपोर्ट कर ज्यादा जरूरत है, तो आप मन बिल्कुल ज्यादा से ज्यादा जाओ अउ सपोर्ट दिखाओ। लोकेश फरीकर कर बात करे जाए तो सिर्फ ओकर इंस्टाग्राम आईडी ही नहीं है, ओकर एक ठन यूट्यूब चैनल भी है। यूट्यूब चैनल का नाम हवे सीजी लोकेश फरीकर। तो उहाँ करीबन 1200 प्लस सब्सक्राइबर मन होही। तो आप मन ज्यादा से ज्यादा उहाँ जाके विजिट करो। बेचारा के, ओके बेचारा नहीं कह सकत हन, वो कलाकार आर्टिस्ट, ओहू के सपोर्ट के जरूरत है, ओके सपोर्ट करा। अउ ओकर साथ साथ मोर सीजी की खबरी लहू सब्सक्राइब कर लेवा, काबर कि आप मन के छत्तीसगढ़ एवं फिल्म जगत के बारे में नवा नवा खबर के अपडेट तो मिलते रहे। भाई लोकेश फरीकर, ये शख्स भी बहुत अच्छा इंसान है, काबर कि ये शख्स मोर पर्सनली व्यक्तिगत बात हो चुकिस है। लेकिन अफसोस की बात ये है कि आप मन के सुना नहीं सकत हों, काबर कि मैं जे चीज ला रिकॉर्डिंग करके निकला रहे, वो चीज कुछ कारणवश ओहर म्यूट हो गइस, जेकर सेती आप मन के पास में ओला प्रेजेंट करके नहीं दिखा सकत हों। लेकिन मैं यकीनन के साथ कह सकत हों, लोकेश फरीकर एहर बहुत अच्छा शख्स है और हमेशा अमलेश नागेश ओकर भैरा काका के गेटअप में रहथे। मैं आप मन से सिर्फ एक ही बात कर आग्रह करहूं, अगर आप मन ऐसे कलाकार मन के सपोर्ट में हो तो बिल्कुल जाके सपोर्ट दिखाओ ओकर इंस्टाग्राम, यूट्यूब में। बहुत जल्द मिलबो एगो नवा खबर के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।